गाना लिखलो गावलो भोजपुरी के बड़ा करलो। अब एगो मुर्गी के पीछे पूरा भोजपुरी इंडस्ट्री पड़ गई बा। उ मुर्गी ना बुझाता जे लंदन से आइल कहनूर हो गई बिया। सच पूछे तो लंदन से कहनूरे लेके आए रहे और कुछ गाना का दुनी पैसा लगा के बढ़ावल जाला। आए वाह बाप रे, पैसा तू ही लगावेला का? तोहरे घर से आवेला? ओरिजिनल व्यू होला इनकर। बाप रे बाप गजब इनकर व्यू भागता। तहार तो व्यू इतना भागता न बाबू, इतना धरती पे बाजता नु कि हम धरती कई जगह तो धरती फाट गइल ह। कान हमनी को बंद कर कई जगह तो हम देखनी दरार पड़ल दानवा के धमक से। गजब भाई इतना दीजिए ये यूट्यूब ना रहो ओ दिनों खेसारी अलगे रहले लोग के प्यारे के वजह से। तो लोग जेकरा के प्यार करल ओकरा के तारलो। अब एगो मुर्गी के पीछे तू लोग पड़ गइल बा। जब तक लोग माने लात बचौनी ना काट देबा नु तले मुर्गी अस्थिर ना रही। अपना लगे कुछ नहीं खे ओकरो के गावे के कोशिश करलो। नया नया वैरायटी दलो जीवन में। राइटर बढ़िया बढ़िया रखलो। चोर सन के रख के भी मतलब कि तू लोग चोर हो जाता रह नानू कल जाला। इसे पागल हो गलो है। बढ़िया लिखवाओ, बढ़िया से लिखवावा लो, बढ़िया से काम कर लो। केहू रोकले बा केहू के रोके जाता ना। लेकिन एगो मुर्गी के पीछे पड़ल बड़ा लो बेमतलब के। लागत है कि नया साल में इतना निमन को मुर्गी आयर ना लसिया। मैंने ई मुर्गी ना कहनूर को दले बड़ा लो एकरा के। केहू मुर्गा ह तो केहू मुर्गी ह का ह। सोच बदलिए आप लोग। और के कहाँ से व्यूवर भागता कैसे भागता नइखे भागत इ तरह से पूछ के केहू भगाई ना। हर आदमी के अपन विजन होला। तोहरो विजन बा, उनकरो विजन बा, जे भी कलाकार बा सब लोग के विजन बा भाई। आप अपने विजन को लेकर चलिए।